सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो ए वाले वीडियो ला मैं भेजने वाला रहेंव संडे, मतलब कल, लेकिन संडे मा थोड़ा से फैमिली ला पूरा पूरा समय देला, घर ला पूरा पूरा समय देला पड़ जथे, तो ओखरे चलते मैं हा वीडियो ला नइ भेज पाए हंव। तो आज भेजत हंव सोमवार को, है ना। तो अभी हमन आ चुके हन मार्केट, अउ मोर चेहरा ल देख के आप मन ला लगत होही थोड़ा से उदास उदास, पता नहीं, थोड़ा से अजीब लगत हे। तो अभी हमन हा मार्केट हो लिए हन, अब घर आ गे हन। चिंटू भी हा परेशान करत रहिस हे बहुत ज़्यादा, अउ फिर हो गिस हे कुछ लफड़ा, लफड़ा ए होइस हे, अभी आप मन ला बताहूँ, है ना। तो घर आए के बाद वहाँ मोबाइल ला रख दिए हंव। बहुत जोर से मोला प्यास लगत रहिस हे, तो फिर पानी पी लेन, बाहर के पानी नहीं पिए हमन। कैसे बेटा? मौसम ठीक नहीं चलत, ओखर वजह से। कैसे? सब्जी मार्केट लगा है? सब्जी का मार्केट ही लगा दी मम्मी। ए बोले हे मोला कि मोर साथ में तुमन मत आए करा सब्जी ले के, तब आज के बाद नहीं जा। आज के बाद तो बहुत ज्यादा दादी। हमने क्या किया था बताओ, हम अपने पैर से चल के, चल के जा रहे थे, चाबी को इन्होंने खुद से घुमाया था, हमने कुछ नहीं किया था। मम्मी, तुमने ही ए, चिट चक्कर में। तरबूज खाऊंगा, तरबूज खाऊंगा करके, तो तरबूज जल्दीबाजी में फिर वहां से मैं निकल गया था। शुरू में ही आप। शुरू में नो हे जी, मैं रख लटके इस मोर जेब में, समझे? तभी देखे जेब ला। अब मैं गाड़ी चालू करते, तय बोले तरबूज ले लेते हैं, तो तरबूज लेबो, तो फिर ये है, तो फिर वो गाड़ी चालू करी से, फिर निकल गए हम। वैसे तो सही कहे, लेकिन अब नहीं जाओ। अपन काम रही तभे बस जाए करबो। और हाँ, सही कहे जी, सब्जी तो ऐसे नहीं लेता बढ़िया। इधर ही करेला, चुरचुटिया, कुंदरू सब लेके आ। हाँ, ये बात बोले, जे ला मैं खाऊं, ते तहूं खा लूं। लौकी, करेला। तो खाऊं तबे तो ले आए कर। इधर ही ना कुंदरू ले आबे, बरबट्टी ले आबे, भुजिया बनाबो, कुंदरू बरबट्टी। कुंदरू बरबट्टी की भुजिया खाई। ये देखो स्पेशल चीज। तो अभी देखत हो आप मन सब्जी ला, का का सब्जी लेके आए हैं, है ना। तो कुछ कुछ मोर पसंद के, कुछ कुछ जीतू के पसंद के, ऐसे मिला के लाए हैं सब्जी मन ला। अउ वही बस बातचीत चलत हे कि जीतू जी हर बोल दिस हे कि मार्केट हमर साथ, मतलब मोर साथ मत आए करा तुमन हा सब्जी उब्जी खरीदे ला कहिके। देखो, वो होथे का, मतलब एक टाइम में वो सिर्फ एक ही काम कर सकथे, अउ जैसे दू तीन ठो ला काम करना हो जाथे ना, तो ओखर दिमाग ह पूरा फैल जाथे, कुछ चीज़ में ओखर मन नहीं लग पावे। तो बस वही टाइप के हो गिस हे। मार्केट में चिंटू हर तरबूज लेना है, तरबूज लेना है, ऐसे कहिस हे। तो सब्जी लेके बाद में फिर वही चाबी ला लगा डर रहिस हे गाड़ी में, फिर तरबूज देखेन त चल ले लेथन ऐसे कहिके, तो फिर वो चाबी ला निकाले नहीं पाइस हे। और जब वो साइड गे हन तरबूज लेला, तब तक वो हर खोजे लगिस, "मोर चाबी कहाँ है, गाड़ी के चाबी कहाँ है?" कहिके। तब वही मूड ऑफ हो गिस हे। तहन गाड़ी के तीर में आके देखत हन तो गाड़ी में लगे रहिस हे चाबी ह। तो फिर घर आन, महू सोचे, "हाँ, ठीक कहत हे, सब सही में सब्जी उब्जी ले नहीं जावन, तैं ले आए कर," ऐसे कहिके। बस मोर काम रही तो मैं जाए करूँ, और तोर काम से मैं नहीं जाए करूँ कहिके। तो फिर बस वही बात चलिस हे। फिर हो गे मूड थोड़ा से ठीक, थोड़ा देर के बाद में हो जाथे मूड ठीक, है ना। तो फिर पूरा साग भाजी मन ला सुधारत हन, अभी के जेन बनाना है वहू सब्जी ला सुधारत हन, और सुबह बर जेन है ऐसे तो सुधार के नहीं रखा, लेकिन वो खेड़हा है ना, बहुत लंबा लंबा रहिस, ओकर वजह से मोला काट के रखे ल पड़ही, तो ओहू ल काट के रख दूहूँ। और ये फर वाले धनिया अभी जेन लास्ट में आवत हे बचे खुचे, है ना, ओहू मन ला टोर टोर के फर मन ला रखत जात हन। तो ऐसे करके सब ला जमा के रखबो। फ्रिज तो नहीं है, तो जेन टुकनी है प्लास्टिक के छोटे छोटे, वही में बस सब सब्जी मन ला जमा के रख देथन। एती बर जीतू जी भी हेल्प करात हे। अउ मैं ह अभी मुनगा ल काटे के बाद में फिर खेड़हा ला भी काट के रखत हव। अउ जीतू जी ह अभी फोन में भी बात करत हे। देखो, फोन में बहुत टाइम के बिजी हे, मोला गुस्सा भी आत हे कि रखत नहीं हे फोन ला कहिके। ओइसने बात करथे, ओकर दोस्त मन के फोन आथे तो बहुत लंबा समय तक। तो सब कचड़ा ला फिर एक साथ साफ करना है, अभी थोड़ा से हटा के बैठत हूँ मैं भी। दोनों मिलके तोड़बो धनिया ला तो जल्दी हो जाही। और मैं ह ओला देख देख के हाँसत हूँ कि ये कतना टाइम ले बात करही कहिके। तो आप मन ला भी मैं दिखात हूँ, ये देखो कतना हाँस हाँस के बात करथे, एकदम जोर जोर से हाँसथे यहाँ। तो फिर चलो अब अभी दिखात हूँ आप मन ला मैं ह चिंटू ला का करे हे। ये देखो सब्जी ल धर के ले आए हे बिस्तर म। एहू ह सब्जी म बहुत खेलथे, फैला देथे पूरा। एती बर देखो, मोला दिखा कहिके ओह डांस करत हे, ओला दिखाबे ना, तहले ओह खुश रहिथे। ओखर बाद फिर देखो, सब्जी मन ल सुधार दिए हंव, मुनगा, आलू, ये सब सब्जी मन हो गए हे सेट, पूरा लगा दिए हन रेक म। एदे, अउ अब दिखात मैं ह बाहर ला। ये देखो, सब का करत हे, नल चालू हो गए, पानी भरे के तैयारी करत हे। फिर सुबह के समय हो चुके हे अउ मैं ह बर्तन धोत हव। एती बर पूरा कपड़ा मन ला जीतू निकाले हे, सब ला जमाना हे करके। तो गाना सुना दे बेटा, एक सुना दे बेटा। माता सती पार्वती की महादेवा जय, गणेश गणेश देवा सती पार्वती महादेवा। Bye bye guys. Bye bye. तो अभी एती बर साथ ही साथ बनत हे अभी सब्जी, अउ मैं ह चढ़ा देथव, फिर जीतू जी देख देथे, तो फिर मैं ओती बर्तन धोए लगथव। ये देखो अभी बनत हे, सुबह के समय म खेड़हा बनत हे खट्टा म, अउ रात को तो ये चीज मुनगा आलू बनाए रहे हन। अउ ये दे चिंटू ला मैं ह नहवा दिए हव पहली सुरु बर्तन, ओकर बाद फिर तुरंत नहला दिए हव। अउ फिर आगे हव कपड़ा घड़ी करे, तब तक देख चिंटू के छोटे चाचा आए हे, बुआ के साथ आए रहिस हे, फिर बुआ ह गाँव गइस हे ना, त एला हमरे इहाँ छोड़े हेवय। ओकर बाद फिर चिंटू ह ओकर साथ खेलत हे, तो मैं थोड़ा सा सब्जी ल देख लेथव, कतका पान रस्सा म उतारना हे तेन ला। अउ देखे म तो एकदम मस्त दिखत हे। अब गर्मी के दिन म भाजी अउ खट्टा सब्जी, आमा के चटनी, यही बस मन अच्छा लगही। अउ बोरे बासी, है ना संगवारी हो। एती बर दाल भी बना दिए हव, लइका मन नइ खावय खट्टा दा, मोर देवर भी नइ खाय, चिंटू भी नइ खाय, तो एकर बर दाल बना दिए हव, हमर बर खट्टा सब्जी। अउ फिर आगे हव मैं ह बिस्तर ला घड़ी करे बर, कपड़ा मन ला घड़िया के रखे हव, ओकर बाद फिर चादर मन ला भी चेंज करे हन, ओकर बाद फिर दूसरा चादर बिछात हन, है ना। तो एक ठो बिस्तर म भी चिंटू मन खेलत हे, झाड़ू पोछा हो चुके हे। अब चिंटू मन खेलत हे एक ठो बिस्तर म, तब तक एक ठो बिस्तर ला मैं कंप्लीट कर दिए हव। ओकर बाद फिर उमन ला ए वाले बिस्तर म भेज दिए हव, ओकर बाद फिर दूसरा वाले बिस्तर ला ठीक करत हव। ओकर बाद फिर दोनों बिस्तर ला हमन सटा देबो, मतलब दोनों बेड ला एके म चिपका देबो। ठीक, तो ऐसे म बड़े हो गए बिस्तर, बहुत बड़े हे डबल बेड के। जेन म भी चिंटू मन हवय, तेन वाले बेड ला हमन घर से लेके आए हन, अउ ये वाले ए पार के हे, तेन वाले बेड ला इहें दिए हे मकान मालिक ह। तो फिर एदे अभी दोपहर के समय हो चुके हे संगवारी हो, नहाए खाए के बाद म थोड़ा देर तक इमन सोए रहिन हे लइका मन, अउ मैं ह थोड़ा देर के बाद म, थोड़ा देर के बाद म मैं ह का, मैं ह सोएच नइ हव भाई, इमन उठिस हे, फिर हमन सब कोई मिलके खाथन चना। ओकर बाद फिर अभी सीधा मिलत हन हमन आप मन ला रात के समय म। तो नीचे म जेन भैया हे पटेल बोलिस हे राही म, मोला तो नाम नहीं पता, पटेल भैया के बर्थडे रहिस हे कहिके बताइस हे, तो ओ भैया के बर्थडे रहिस हे, तो केक पहुँचाए ला आए रहिस हे संगवारी हो, केक और मिठाई। तो वही लफड़ा फ्रिज के है ना, केक ला बाहर म तो रखबे तो ओखर टेस्ट बिल्कुल नहीं आही। तो अभी ताज़ा है, फ्रेश है, तो हमन ह सोचन कि खा लेथन, नहीं तो फिर चांटी आ जाही बाहर म रखे रखे। और इतना बड़े दे दिए है कि देख सकते हो, बहुत बड़े है केक ह। तो सबके यहाँ जितना भी किराया म रहिथन यहाँ, और सबके यहाँ मिठाई और केक पहुँचाइस हे। तो हमन तीनों माई पिल्ला मिलके खात हन। चिंटू हर तो वैसे भी ओखर मन रहिस हे, ओला बोले रहेन कि सुबह हमन ह दिलाबो तोला करके। सुबह मतलब वही मार्केट साइड जाना होही तब। तो ठीक है बोले रहिस हे, अउ लेकिन ओला अभी मिल गया तो खुश हे बहुत। अउ मोला का चीज़ बर बहुत ज़्यादा खुशी लगिस हे, अभी मैं आप मन ला दिखाहूँ, है ना। तो एक बार फिर से भैया ला, अब ओखर नाम तो मोला नहीं पता, तो ओला बर्थडे के बहुत बहुत शुभकामनाएं, भगवान ओखर मनोकामना पूरा करे। तो देख सकथो चिंटू हर ललचवइस हे ना, ओखर डैड ह तो मोला खवा दिस हे, ओला नहीं खवाइस तो ओखर आंसू डबडबा गिस हे, वो थोड़ा से मस्ती करत रहिस हे बस। फिर चलो केक ला तो फिनिश कर लियन, अब बारी हरे लड्डू के, मिठाई के मतलब। तो कौन सा मिठाई है मोला पता नहीं रहिस हे, मैं सोचेंव पहली चेक कर लेथंव। मोला जेन चीज़ के उम्मीद रहिस हे बस वही चीज़ मिल गए। मोला तो ये लड्डू बहुत ज़्यादा पसंद है और मोर चेहरा में इतना ज़्यादा खुशी आ गिस हे केक से ज़्यादा। तो फिर मैं बहुत खुश हो गई हूँ। मोला लगिस हे कि दो तीन बार अच्छा से बधाई दे देना चाहिए भैया के बर्थडे के, है ना। तो एक बार फिर से जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं। तो फिर मैं हा लड्डू ला देख के रहे नहीं सकेंव, खाए बर निकाल लिए हूँ। ये देखो, ये लड्डू हरे बेसन के, बेसन के लड्डू। चलो फिर आज के वीडियो बस यहीं तक रखथन संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।